संगवारी हो, हमर बीच में हवे हमर छत्तीसगढ़ के दमदार कलाकार जीत शर्मा जी, जेन ला आप मन हा बहुत सारा छत्तीसगढ़ी एल्बम में देखे हो और फिल्म में भी देखे हो। और अभी इंखर मन के एक जबरदस्त छत्तीसगढ़ी फिल्म आथे, तही बनबे मोर दुल्हनिया। अब ये फिल्म में जबरदस्त विलन के रूप में दिखाई देवत हे, ट्रेलर ला हमन देखे हन, तो गोठ बात करबो ये फिल्म के बारे में और अपन बिल्कुल बने रहो हमर ये वीडियो में। सर, आप मन के फिल्म अभी आवत हे, तही बनबे मोर दुल्हनिया, ट्रेलर में एकदम धमाकेदार आप मन के नजर आत हो। जी, पहले तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ और मोर मितान के जतका दर्शक मन हन, वो सबो झन ला नवा वर्ष के गाड़ा गाड़ा बधाई। जैसे कि दिलीप भाई, हाँ, ये ट्रेलर में जैसे मैं दिखत हूँ कि दमदार है, सब कुछ है, और वाकई में मतलब बहुत खतरनाक कैरेक्टर करे हूँ मैं। ए फिल्म में मोर रघु नाम है, तो रघु के जो कैरेक्टर करे हूँ, एक अलग कैरेक्टर करे हूँ। जैसे आज तक आप मन जो जीत शर्मा ला देखे हो, एखर से पहले देखे हो, तो हमेशा मैं कोशिश करता हूँ, जैसे आप मन जानते हो कि मैं हर कैरेक्टर ला अलग-अलग लुक वाइज अलग-अलग जीना चाहता हूँ, तो वैसने मतलब एक अलग ही कैरेक्टर जिए हूँ मैं। जी, फिल्म के कहानी की बात करबो सर, कैसन टाइप के ए बार के कहानी हमर दर्शक मन ला देखे बर मिलही? हाँ, पहली तो का है कि जैसे फिल्म के टाइटल है, तही बनबे मोर दुल्हनिया, मतलब ये क्लियर हो जाथे कि भाई एकर से कि मतलब कहीं ना कहीं लव स्टोरी है एक। और हर फिल्म में रहिथे, मगर ए फिल्म में पहली बार ऐसा होही कि लव स्टोरी में कैसने ट्विस्ट है, अलग-अलग चीज़ आथे, तो वो थिएटर में जाके ही पता चलही। और मतलब अलग-अलग चीज़ें, एमा मतलब इमोशन भी बराबर के है, रोमांस भी बराबर के है और एक्शन तो ज़्यादा ही है। तो मतलब एक पूरा जो मसाला फिल्म होथे, एक मास सिनेमा होथे ना, जैसने हमन छत्तीसगढ़ी मन अपन चाहथन कि भाई कोई ऐसा सीन होना चाहिए जेमा सीटी पड़े, तो सीटी मार फिल्म है। बिल्कुल, जो मन फिल्म देखे बर जाही, सीटी बजाए बिना रह ही नहीं सके। रह नहीं सके। जी। मतलब एक से एक डायलॉग है, मतलब डायलॉग, मतलब बड़े-बड़े अच्छे-अच्छे डायलॉग है, जो डायलॉग याद हो जाही सबो झन ला, या मतलब गाना एकदम लाजवाब है। और जो सबसे पहली बात है, टेक्निकली ज़्यादा स्ट्रॉन्ग फिल्म है। जैसे कि आप जानते हो कि ये अभी तक के, मतलब अभी जो एक फिल्म आथे ओखर से पहले से, मतलब ये जो रिलीज होए वाले फिल्म है, ओखर में सबसे ज़्यादा बजट के फिल्म यही है। क्या बात है, आप मन एमे काम करे हो और जनता मन आप मन ला काफ़ी समय से देखत हे सर, एल्बम के समय से बात करबो और एक से एक बढ़कर एक छत्तीसगढ़ी फिल्म में नेगेटिव किरदार में बहुत कम दिखाई देत हो, ये कतेक चैलेंजिंग रहिस आप मन के लिए? हाँ, का है कि देख दिलीप भाई, कि मैं यही चीज़ चाहता हूँ कि हमेशा जतका मोर ला चैलेंजिंग कैरेक्टर मिलही, मैं उतना करूँ, लगातार करत रहूँ कि दर्शक मन मोला, जीत शर्मा ला ये चाहें कि भाई अलग-अलग चीज़ में देखे। जी। तो अलग रहिस हे, और मैं राधेश्याम अलग बात है कि पहले आ गए, मगर ये पहली फिल्म रहिस हे जेमा मैं विलन करे रहे हूँ। ये थोड़ा लेट आथे, अलग बात है, जी। मगर ये मोर पहली फिल्म रहिस हे, तो बहुत ज़्यादा चैलेंजिंग रहिस हे कि मैं का तैयार कराऊँ कि हमेशा लोग का जानथे कि जीत 20 साल से लगातार एल्बम में करे हूँ, डांसिंग स्टार या मतलब ज़्यादा ये कि चॉकलेटी हीरो देखे है, क्लीन शेव में देखे है, कभी दाढ़ी में भी देखे है, चाहे दबंग दरोगा में देखे, तो एक सीधा कैरेक्टर देखे है, तो वो लगातार वो जॉनर ला मोला तोड़ना रहिस हे। और वो नीरा वर्मा जी के विश्वास रहिस हे कि जीत तैं ये रोल कर सकबे का, मतलब तैं नेगेटिव करबे कि नहीं करबे। ओ समय मोर फिल्म लगे रहिस हे घर परिवार, घर परिवार आप मन देखे हो कि बहुत सीधा साधा किशन के कैरेक्टर रहिस हे, तो मैं करूँ, अच्छा बात है, एक चैलेंजिंग कैरेक्टर मिलही तो मैं जरूर करूँ और मैं चाहता हूँ कि अलग-अलग चीज़ मिले तो ज़्यादा अच्छा लगे। जी सर, कहीं ना कहीं बात करबो, फाइट करना हर किसी के बस के बात नहीं है और फाइट के दौरान कई बार हमन देखथन तो चोट भी आ जाथे। जी। तो फाइट के दौरान का ऐसे कुछ घटना थोड़े होए आप मन के साथ? नहीं, ऐसने तो का है कि बहुत जगह मैं जब शूट करे हूँ, क्या छत्तीसगढ़ में कभी भी बॉडी डबल नहीं होथे। बॉडी डबल के कभी नहीं होथे, सब झन जो भी करथे वो अपन खुद करथे। चाहे दिलेश रहे, चाहे बड़े-बड़े कलाकार यहाँ मन के रहे, तो यहाँ एक चीज़ है कि सब कलाकार अपन खुद करथे। तो हाँ, अब जैसे एकर मन के क्लाइमेक्स रहिस हे, क्लाइमेक्स काफ़ी लंबा टाइम चलिस हे, मतलब 5-6 दिन के, तकरीबन एक हफ्ता के शूट चलत रहिस हे। तो मतलब जितना हार्डनेस अपन पहनथन ना, हार्डनेस से केबल खींचना है, ये जाना है, वो जाना है, ओकर बाद मतलब ट्रेलर में भी देखे हो, मतलब घुसा पड़े है कई बार, कई शॉट मैं डालूँ बीच में अभी इंस्टा में भी कि जहाँ मोला मतलब बचाना है, वो मतलब मोला फेस में पड़ गए रहिस हे दिलेश के हाथ, तो वो होत रहिथे, वो कई बार गिर जाथन तो कुछ लग जाथे, तो ये 100% लगथे, चोट वोट होथे वो हमेशा। मैं जब राधेश्याम करत रहे हूँ, ओकर भी क्लाइमेक्स 7 दिन चलत रहिस हे, 7 दिन हो गए रहिस हे, और ओकर क्लाइमेक्स से जस्ट पहले मोर हाथ में ना अभी तक के टाका के निशान है, अरे बाप रे। है ना, चार टाका लगे रहिस हे। और मतलब ना ओकर बाद अच्छा रहिस हे कि मैं शुरू से वो कैरेक्टर में मोली धागा पहने रहे हूँ, तो मोली धागा से ढके रहे, अंदर पट्टी रहिस हे और टाका लगे रहिस हे। डॉक्टर बोलिस हे कि थोड़ा भी हाथ झन चलाबे, नहीं तो हाथ कभी काम नहीं करही। मगर ओकर बाद वो क्लाइमेक्स आप मन देखे होही कि मतलब कतका लंबा क्लाइमेक्स है और कतका खतरनाक क्लाइमेक्स है, और मैं दोनों झन ला उठा उठा के फेंकत रहे हूँ। मतलब वो जुनून है हमर मन के। बिल्कुल। अब एक कलाकार कतका मेहनत करथे वो खुद जानथे, वो जब सामने देखही तब पता चलही कि हाँ, मेहनत करे के बाद जब वो फल मिलही तब ज़्यादा मजा आथे कि तब सुकून मिलथे। तब सुकून मिलथे कि हाँ, मैं जो करे हूँ, मैं अतका दर्द सह के करे हूँ, तो जब जनता मन ओला प्यार देथे ना, तो सब दर्द भुला जाथे। क्या बात है, कलाकार। बहुत बहुत। बधाई हो सर आप मन ला ये फिल्म के लिए, और जनता मन ला का कहना चाहू? बिल्कुल, पहले तो मैं मोर मितान के जतका दर्शक मन हन, मैं यही कहना चाहत हूँ कि दिलीप भाई हमेशा हमार छत्तीसगढ़ इंडस्ट्री ला बहुत प्यार मया देथे, और वैसने ही मैं आपने यही चाहना चाहता हूँ कि 19 जनवरी के हमर फिल्म आथे तहीं बनबे मोर दुल्हनिया, आप मन के नज़दीकी सिनेमाघर से। तो मैं यही चाहता हूँ कि जतका मया प्यार दुलार हमेशा देथो, ओखर से भी ज़्यादा ये फिल्म ला देहू, और ज़्यादा से ज़्यादा जहाँ तक हो सकते, जैसे ट्रेलर आ चुके हैं एनवी एंटरटेनमेंट में, गाना आ चुके हैं, तो वो चैनल ला भी सब्सक्राइब करो, शेयर करो, लाइक करो, और मोर मितान के चैनल ला भी लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, और हमेशा जैसे आप मन हमर बर हमेशा आशीर्वाद देथो, वैसे आशीर्वाद बनाए रखो। जी, धन्यवाद सर। जय जोहार, जय जोहार।